Presenting by Dinesh Saila Official. हे सांबा, कॉमेडी किसकी चलती है रे? सरदार दिनेश सैला की। तो चला, काई को बंद किया? भैया, हाँ, कई करियो? ओ, कई कोनी बेटा यार। बेटा, अने मूं ही फरतो फरियो यार, जो मैं क्यो यार, सुरेश हूँ मले न करने कई काम बतो करियो? कई कोनी यार। है? हाँ। अरे मैं क्यो यार, देख, एक काम हो रे यार, जो मैं क्यो छोरा ने पूछ लाए। कई काम? अरे थारा दादा आया मारने के। हाँ। मने कह रिया के छोरी के हगे हगपण करा, यूं करा, जवान वेगी ने कनी भाग जाए। मैं क्यो थां काम करो, ये ऐसी नवरी बातां मत करो, भाग जाए, भाग जाए। अपने परिवार में कठी भागी रही। हाँ, न भागी। ये भाग जाए, न्यू भाग जाए, न्यू, ये तो बोला यार, के हम दादा भी जाने? कई जाने नी ने, फिर मने कह रिया के उठे करा हगे ने, अठे करा, मैं क्यो थां काम करो, अपने बराबर का हूँ हगे हगपण रखा। हाँ, हाँ, सही। अने आदमी छोरो सही देखनो चाहे, काले अणजाणिया पड़ना दान पछे बगाड़ो कई मतलब? कई मतलब? थारा दादा तू जाणी जा, आगे बोले बड़ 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 बड़, मतलब भी कोनी। कई मतलब कोनी। जो मूं थने कह रियो, थने पूछूं भाई, तू केवे जशान करा, मार। हाँ, वो मोटा थे, अरे, मोटा तो है, पण देख, थारा दादा की थाकी सलाह वे जो करा रे। दादा तो कई नी जाने। मैं थारा दादा ने पूछ्यो तो वहाँ क्यो छोरो के जो कह रहा। हाँ। मैं तो थारो नाम लीधो, वो इने पूछ लीजो। हाँ। पहले तो कह रहे यूं बटे करान, बटे करान, पछे मैं क्यो यार देखो छोरा ने पूछो जरूरी। आज थारी जवान बहन है। हाँ, हाँ। थने नी पूछे तो गलत है रे। सही है। और वे कह रिया के पहले तो क्यो छोरा ने पूछ लो, नी पूछ लो। अने पाछो काण कई दिमाग में बैठी थारी बई, काण कई कान में क्यो जो, तो छोरो कई जाणे, जो कई जाणे ना, आपा कह रहे हैं। हाँ, सही। मैं क्यो देखो, ऐसा मत करो, घर में एक सलाह रखो। छोरो कई कह रियो, थां कई कह रिया, मैं क्यो छोरा ने मूं पूछ लियो। हाँ, हाँ, पण मारा हिसाब में तो भाई थू बता कठे करा। थाका हिसाब में? मारा हिसाब में तो देखो जगदीश जी कोनी। हाँ। जगदीश जी का अठे बढ़िया है। ठीक है। बहुत जोरदार मारी बात। वे देख, हर चीज में पैसा कौड़ी हूँ लगान, लड़ाई झगड़ा हूँ, अपने पार्टियां में कतरा बैठे रहे। नरी दाण बैठी। जदी दालू बान वे लारी रहे रे। हाँ, हंडी रे। पैसा कौड़ी हूँ हर चीज हूँ खतरनाक आदमी रे। बढ़िया, बढ़िया। और छोरो ने पैसा कौड़ी सब कुछ है। असी जगह करा, थोड़ी दुख नी पावे। हाँ, सही है। ये तो क्या वैसे लड़ो के नी होने, वटे नी करा। लड़ो के तो अपनों बातें आ रही है यार। हाँ। हैं? अपनी सपोर्ट है रे। खूब सपोर्ट अपनी, खूब। जदी बचे। देख। थारा दादा कह रे, वटे करान, वटे करान, मूं तो नट गयो भाई। दादा ने की पूछे था, कशां देख। अरे, मूं बताऊं। हाँ। ये जो अवदो करा ला, तो ये बगाड़ो करा देला। काले थोड़ी दुख पाले, पछे मने के मत, मूं तो थने देख, थने पूछ रियो हूँ। सही। काल थू कह लो, काका, थां पूछ्यो कोनी दादा ने, न्यू नी कीधो, मने नी पूछ्यो। थारा दादा ने हमजा दीधा मैं, मैं कही दो, देख, छोरो केवे जो करनो। सही। ठीक है? अने पछे वां के दिमाग में नी बैठे, थांके नी बने तो वा बात अलग। बाकी मूं तो मारा हिसाब मूं तो वठीज करा जगदीश जी का। जगदीश जी का टक्कर का काम ठीक है। मारा हिसाब मूं नी, बात थू कर, मूं थने नंबर दे दूं भली। अने भली ये नंबर ये थू बात कर लीजे। ठीक। अने भली थारे मैसेज कर दिया मूं नंबर। तो बात करवा मूं आज को आज, आज या काले ज फाइनल करनो है। ठीक। ठीक है? अने डायरेक्ट लगन दे दे, दादा ने मत पूछ, दादा तो है पुराना दिमाग। हाँ। यो तो ये वटे आंकली ने वटे आंकली, अरे आंकलियां खाबा ने दे रही गई यार। आदमी सही सारी वटे। आदमी सही सारी आवड़े। हैं? है ना, और वटे यूं है न वटे। थोड़ी दुख पाए, कूटी मारी हो तो दारूड़ी बच गई। हाँ। जदी बचे। पण हिसाब थारे हिसाब बात करजे। अने पछे देख थाके जमे जो भली कूड़ा में नाखो मारा डी मार कई काम। हाँ, सही। तो वही तो मूं कह रियो हूँ। ठीक, ठीक। तू थारे हिसाब बात कर लीजे, मारे तो केवा को फर्ज हो थने कही दो। अने तू कह री जिमे मूं राजी हूँ। ठीक। थारे दादा के साले फेर मूं नी लगूं। मूं तो थारा विश्वास रखूं। ठीक दादा, हम बात कह रहा था। हाँ। हम भी बात कह रहे हैं। दादा ने तो छोड़ रे, बात ही नी करनी। वाह, जगदीश जी बात। दादा तो उल्टी उल्टी बातें बतावे यार, मने कह रियो वटे करा। तो पहले अपने झगड़ा ही तने वटे करा आप। हाँ, सही। ठीक है? बात कह रहे हैं। थारे हिसाब में बात कर लीजिए, बता लूँ मूं। हाँ, ठीक है। वाह। तो ये आशा, ए आशा, आशा ए। हाँ। कई करी है? कई लग रही है तो। कई करी, बाहर ना आवे नी। दादा ने कटे गया? वे जाने कटे गयोड़ा, मने तो ध्यान ही हो। हाँ, घूमता फिर यार, थारा चक्कर में घूम रही है, ध्यान भी है कोनी? कई हो? तो कह रिया छोरी ने परणानी, पण एक दिन मने कह रिया परणावां, फंद काटा करो, थारो भाई कह रियो, मैं तो जैसो मलेशिया की खान दो, जैसे बोल रिया थारा बाप। पण अतरी आगत कटे जा रही मारे दादा के? यार, कई दिमाग में बैठ रही, कह रिया यूं कर दां, यूं कर दां, वटे दे दां, कूड़ा में पटको, कूड़ा में मत पटको, आगे तू काम मत करो, ने निरा तू बात। हाँ। तो मानी कोनी, मैं क्यो आखिर में थोड़ी मारी भतीजी है, मूं हिसाब में क्यो यार, एक दाण छोरी ने मूं पूछूं, थारे कई समझ में है? वे तो कह रिया वटने करा, थारो भाई कह रियो वटने करा, ये जरूर लफड़ो करा। कई कह रिया? तो थने पूछणो तो था वहाँ तो, भाई के हाँ, जवान मने पूछ लेता होएगा, थने उठो ना उठो, मैं कई कहती। पछे काले थू नी रही तो बगाड़ो गई है। अन कटा की कह रिया? वे तो अटली बता रिया, मांगे चित्तौड़ दीने ने, एक कह रियो भीलवाड़ा दीने ने, दो उल्टा उल्टा चाल रिया। अनी बात है, मारे हिसाब में मूं कह रियो हूँ कि भाई, थारा कुछ थोड़ो दिमाग में मने कह दे तू जो, मूं मारे हिसाब में बात कर ले। मूं मारे पसंद कान पेरणूं मैं तो। हाँ, तो मूं यही तो कह रहा भाई, आगे चाले मत लागन, थू दूजो घर बगड़ जाए, के मतलब थू दुख पाई। हाँ। अणी वास्ते मूं पूछवा ने आयो तने भाई, ये अगर नाटक करे तो याने करवा दे। पछे मूं कौन नान सन रवाना वे जो। जो थे कह जो मैं कर ले। ठीक है? छोरो कई जात को? कसी, अरे वाह, कसी जात को? जात को वही जात को अपने की काम। जात को लेनो, थारे तो समझ में है। हाँ। वाह, ऐसो ही करनो आप। ठीक है? और के? मूं केवूं जस्यान करनो, अन थारा दादा ने यान के मत अंकल जी आया। ठीक है? और भाई ने भी नहीं। पण तो कह रहे हो। मूं वाने थोड़ी केने आयो। तो? मूं तो अठने यूं वेने आयो हूं तो। पण कटे मिलिया वे थाने? वे तो मने पहले काले आयो मूं थारे घरे जो अठे मिल गया, थारो भाई वटे बस स्टैंड पे मिलियो, घरा बैठो। हैं। तो यानी पूछ लियो तो दुई कह रहे यार, मागे फंद काटनो, जवान छोरी ने पन्ना पन्नो देख देवान। और यूं समझाता तो समझा दो, जान बातां करिया। मैं तो कोई जाऊं, मैं मारे पसंद वाला भी जाऊं। वा तो मूं, मारी बात सुन, ये केवे जी में हाँ करिया जाजिए, लास्ट में मूं कहूँ कि हाँ रवाना, ना रवाना हो। ठीक है। ठीक है? हाँ। थारे पैसा कौड़ी ने सारी तो मूं सब सेट कर दिया हूँ, आगे भी मूं व्यवस्था कर दिया हूँ। रेबा करबा की सब, वाह। ठीक है। तू यान के मत ने, थारे जाके चाले लागे मत। हाँ, हाँ, देखूँ मैं। यूं मत कीजे हुए आया है। हाँ। वाह। अबे मारी बात हुण। हाँ। काले या परसों के दिन मूं जाऊं, आपणे सल्ला भी। हाँ। वटे जान वा कंप्लीट बात करियाऊं। करियाऊं जो इनमें कोई बात तो करनी है। हाँ, लगन वगन भी लिखवा दां। हाँ। अन गण गटोलिया देणे ही है। जदी कोई। छोरी ने परणाणी ही है। हाँ। ठीक है? हाँ। हाँ, तो आपणे दो ही मनका के सल्ला वेगी, तो छोरी ने वटी दी। सल्ला के आपणी सल्ला ही सल्ला ही आगे पाछे परणाणी के नाम के। हाँ। अरे कई करिया बातां करिया रे, छोरी जवान वेगी, जो कटे परणावा तो सही भी छोरी ने, जो मागे दो ही मनका के सल्ला वेगी, अगर वटे परणावा। मूं तो यूं के लगन वगन भी दे दिया, भेज दिया। हाँ, तो लगन लिखवावा रे। कटे भेज दिया? हैं? वटे रामस्वरूप जी कटे। बे आपणे झगड़ा ही थे पहले। अरे वे झगड़ा ही तो वे तो कही, अरे झगड़ा ही तो वांका भाई बंद है, उगर झगड़ा ही थोड़ी। मूं क्यों थे, मारी बहन की मने ध्यान है। थू कटे दे बताए? वो जगदीश जी कटे। कशा जगदीश जी? ये कौन जगदीश जी? हाँ, थारा रेबा तो जगदीश जी ने। वो काटी। देखो, जगदीश जी कटे दे पैसा। हाँ, अरे। वारे। हाँ, तो झगड़ी नहीं काटी दी। हाँ, झगड़ा ही तो मत। मां बेटा रे हाल तो पहला मां की चाली रे, थारी चाली। मारी चाली, मां की सोरी, थारी सोरी। मारी तो बहन है। थारी बहन है, मैं केवट देवा। वो केवट देवा? मां की औलाद है। हमें बोल रही हो। हाँ, मैं। पागड़े लंबी होती है। अरे, ए, हमें बोल रही हो। किने कह रहे हो पागड़े लंबी? हाँ, नहीं कह रहा हूँ। कई कह रहे हो? हाँ। देख तो मने कह रहे हो पागड़े लंबी। तू सुधर दादा का हमें बोल रही हो, नेम शर्म ना आ रही तने। तू बैठ जाए डोकरी। ए, ओछो मत बोल। हाँ। अबार लागी दो चार। मानो कई नहीं मानो। हाँ। कई करी? छोरी ने उठी जा। कई करी? मारी बहन ने उठी जा। अरे थारी बहन ने रे बात रे। अरे, अरे, सोरो, सोरो बात। बात आ रही हो। भाई जी, बात आ रही हो। बात आ रही हो। कूटो ही ना, कूटो। कही तो मैं कूटो। बात आ रही हो। बात आ रही हो। हाँ, बात आ रही हो, माके। माके, माके, माके बात आ रही हो। दो, एक, दो। माके बात। दो, एक, दो। अरे, कटे दे। दो, एक। अरे, कटे दे। दो, एक। ए, मत, मत दे। अरे, माने धक्का दे रही हो। तने। तने उठी जाऊं छोरी ने। तने कही दो, ब्रो, जा, ब्रो। अरे, मारी बात सुनो। क्यों रे, दे रही है माँ? थने क्यों कुण? हैं? थने कुण क्यों रे? थाने कुण क्यों? हैं? थाने कुण क्यों? थारे काके क्यों रे? बटे जाना रामस्वरूप। नहीं, नहीं, काले तू राजी हो रे, हैं? देव भाई से रामस्वरूप। थारे काके करी तो क्यों? अगर छोरो भी राजी है थाको। मनी काका जी क्यों उठो दांगा छोरी? कटे, कदी क्यों थाने काका जी? मनी क्यों? बला थारा काका जी। ले लगा फोन। फोन लगा। काका जी, थोड़ी उबो मेरे। हाँ, हेलो, काका जी। हाँ। हाँ, तो आओ ने, हाँ, थोड़ी मैटर बढ़ गयो थोड़ो। अच्छा, कई हो रहा? अरे, अटाओ, लड़ाई झगड़ा भी रहा, छोरी का मामला। अच्छा, हिसाब में निमट लो, मुके कहूँ। अटाओ ने, हाँ, दो बुला रहे दादाजी। ए, मारे थोड़ो अर्जेंट काम है, जो मुँ निमटने आ रहा हूँ। अरे, जल्दी आओ यार। कई हो? आर्या? हाँ, आर्या। कई हो? अरे, थे माने क्यों ने क्यों रे, गोटे रामस्वरूप जी कटे दांगा। कई क्यों? रामस्वरूप जी कटे दांगा। मैं कई क्यों? था मन्ने क्यों जगदीश जी कटे दांगा? अरे, अपने बात भी रे। हाँ। हाँ, तो माने क्यों थे? तो अपने बात भी खाली। हाँ, तो बात भी जो वटे ही दे रहा मैं तो। अरे, मैं कदी क्यों था, मैं क्यों थाने कटे तो? जल्दी कुण क्यों? मने भी क्यों उठा दांगा जगदीश जी का? कार? अरे, मैं कदे क्यों है यार, मैं यार थां जमरे दे रही, तू अन्ने दे रही, तू अन्ने दे रही, मारे के ले रही। अरे तो था गले बेटा, मैं थां चाय बना भाई क्यों, चाय बना ला रही था तो चाय ने पी दिन भाग गया। ये सोरा ने कई कह रिया, मन कई कह रिया। अरे, जाला की पी और पे ना जो, मुँ तो गेले चालू, मुँ और थां के लारे रह रही हूँ, कोई थां करिया जी, मुँ राजी हूँ। अरे थां कह रहे, तू क्यों, तू क्यों? तो यही कह रहे हो, काका जी क्यों मन तो? अरे तो मैं क्यों ही नहीं, मुँ झूठ बोल रही हूँ? हाँ। हाँ। हाँ, तो माने नहीं क्यों थे? सन क्यों नहीं यार, मुँ नेट कटे रही हूँ। बात नहीं फिर। ए, पण छोरी बुला ला। हाँ। छोरी गई थे। अरे क्यों? छोरी गई। छोरी ने बुलाओ। और की करा? अरे छोरी ने बुलाओ। हाँ। थने क्यों नहीं मैं? हाँ, जगदीश जी काट दे। हाँ, मानना क्यों? थे तो रुको नहीं यार। हाँ। थने कई क्यों? हाँ। कई कियो? जगदीश जी का तो दे नहीं तो मूं नटी रो कई? नहीं नटी। जदी कुछ मतलब नहीं। अरे माने कई? अरे मान राम स्वरूप जी। माने कई कियो? राम स्वरूप जी कियो कि नहीं कियो? तो कियो, मूं नटी रो थाने। अरे तो दोई आड़ी ना किसान बन रह्यो। तो मूं नट कते रियो यार, मूं दोई आड़ी ने कह रियो यार, कियो तो कियो नी यार। अरे यो हद कर रियो। दोई आड़ी आपां आपस में लड़ाई भाई। हाँ। था राम तो था का लड़ रियो यार, मूं तो कियो खाली। अरे पण था तो छोरी ने बुलाओ रे, छोरी का आशा आगा जटे। छोरी कटे तो छोरी ने बुला लो। बुला लो छोरी ने। बुला लो नी वे। हाँ, छोरी ने बुला लो। अरे मूं बुलाना। छोरी ने बुला लो वे ही ना। छोरी। फालतू में लड़ी के लिए। अरे। छोरी ने बुला लो। छोरी कटे की? अरे छोरी वे ही तो आ जाए, नहीं वे। छोरी तो है ही कोनी। छोरी तो घरे है ही कोनी। कटे की? छोरी कटे की? मने नहीं जा रहा, यार, पूछ लो। हाँ, हाँ, नहीं, घरे तो घरे थी। घरे, घरे। हाँ। छोरी तो, मारी बात, छोरी कटे की? हाँ। कटे की? माने कहीं नहीं। गिवी थाने गिवी, अपने के लेणो देणो। हूँ दोई आड़ी ना किसान बोल रियो। तो यार, मूं कई करूँ थारी छोरी यार। आता होत के नहीं। हैं? अरे मां की छोरी ने। हमारे तो एक गाड़ी के पाछे बैठेंगे। कसी गाड़ी? एक मोटरसाइकिल वाला के। अने कई गया इनकी? क्या वहीं के तो ध्यान रखो। अरे मूं जा रही हूँ। हाँ। यो कही हो। ये लफड़ो की दूसरा ना रे। मैं जो थू जो लफड़ो नहीं करतो। हाँ, लफड़ो नहीं करतो तो वैसे ही। हाँ, कितना लफड़ो? तुम क्यों जगदीश जी का? अरे, त्यान मूं फाइनली कर देतो था काम। पण थाए उल्ट उल्ट करने की। थू एक दोई आड़ी ना फसाया। नहीं बोल रहे। तुम दोई आड़ी ने कह रही हो यार। दोई आड़ी ना फसान कर, छोरी ने, छोरी ने। कही है? निकल तू। तू निकल जा। निकल जा। हाँ। छोरी ने, तो यो बेर काट्यो थे हमारा। बेर, और ये बात छोरी ज पकड़ी नहीं था, घरां में धुआं निकाले, गग्गू बोल रहा हूँ कनी तक। गग्गू बोला है? हाँ। वाह, वाह, जा, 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 देख लांगा, अबे होशियार रहांगा। कई देगी लाते। अरे, अरे, मां के वा भाई की तो थावे कोनी, मन थारा को अबे होशियार ही रहांगा। असी जगह भेजी जे तू पाछो बुला भी सके। वाह, जा, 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 मुंडो मत बता माने। तू नहीं बताओ मुंडो, मूं तो बताऊं बे। हाँ। नवरे आपस में लड़ांगे। हाँ, ये हम थो काका के ऊपर ज्यादा विश्वास करे, मारो काको, मारो काको, देखो थारा काका ने। हाँ। माँ बाप के ऊपर विश्वास न करे, तो काका के ऊपर विश्वास कियो।